मग सगळं सामान पण देऊ का ना ना तुम्ही पुढे आहात तुम्ही पुढे होता प्रवासने महा वर्णाये महा शंभये महा मायाये महा मुद्राये महा मुद्रासने महा नारायणे महा महाइंद्राये महा गोविंदाये महा प्रभावते महा प्रज्ञाये महा अपरिविदाये महा प्राज्ञाये महा ताराये महा वैवंते महा हरे महा कल्याणोदकाये महा कालाये महा कालिकाये महा शुभगामिने महा ओंकाराये महा सुधाकाराये महा चेतनाये महा गोपनाये महा चित्ते महा कर्तव्यधराये महा वीराये महा विश्वमात्रे महा कलावते महा ब्रह्मवते महा सुभस्राये महा प्रवृत्ताये महा सरस्वते महा चित्तमात्रे महा वेदाये महा शरदाये महा हंसवाहनाये महा प्रगते महा प्रवासने महा वर्णाये महा शंभये महा मायाये महा मुद्राये महा मुद्रासने महा नारायणे महा महाइंद्राये महा गोविंदाये महा प्रभावते महा प्रज्ञाये महा अपरिविदाये महा प्राज्ञाये महा ताराये महा वैवंते महा हरे महा कल्याणोदकाये महा कालाये महा कालिकाये महा शुभगामिने महा ओंकाराये महा सुधाकाराये महा चेतनाये महा गोपनाये महा चित्ते महा कर्तव्यधराये महा वीराये महा विश्वमात्रे महा कलावते महा ब्रह्मवते महा सुभस्राये महा प्रवृत्ताये महा प्रवृत्ताये महा चित्ताये महा जयाये महा शूलेन पायिनो देवी पायेन जामुगे गंडावनेन पाये कापजान स्वने च प्राच्यामृतप्रदेशां च गंडगे रक्षलमने ब्राह्मणे नामजुलस्य अवतरस्य अन्वेवरे सौम्यानि रूपाणि त्रैलोक्ये अनन्ताप्तगोराणि त्रैलोक्यानामो कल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 
भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाय स्वाहा सुराय नमो सुनाय दुर्गायै सततं नमः नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रदाम त्रिपुरा दुर्गा जगदम्बा शान्ता दुर्गा देवाय देवताभ्यो नमः मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि इदं बलं मया देवी स्थापितं वरदस्वतेन मे च फलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन परितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफला शिर्मनोरथाः